काहे जीजा बड़ा गुदगुदाल लगल बा हो। का कही हो मछली चावल खा ले बानी हो। रोड़ा हमरा कभी खिलाई। चल क्या दे का वही मछली चावल खाए हम मछली चावल ना खाए। तो का खाइबू हो। हम कुछ दूसरा चीज खाए हम मछली चावल ना खाए। चल तोरा शादी करवा देता नहीं हुए खइया। शादी हाँ हो तू अपना खुद बहन के करावा हम ना करम शादी। काहे हो तू काहे ना करबू हो। हमको ना करे के है शादी तू खुद चला कर लिया। हम रोड़ा बोली ना करम बैठा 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 भागा मत हेने आवा ना बैठी बियाह करा दे तोरा के ना बैठा। हम शादी ना करम। अरे आवा आवा हेने भागा मत बियाह करा दब खिसियाओ मत हेने आवा आवा हेने काहे भागा तारू। काहे शादी के बाद बोलबू ना तो हम भाग जाए हमरा के और भी काम बा। काहे हो शादी कर ला का दिक्कत बा। रोड़ा हमरा के शादी के नहीं खे करे के बा शादी के बात मत ही बोला ठीक बा। काहे लड़का पसंद नहीं के होत का। लड़का पसंद होई जब करे के होई तब तो अभी हमरा के नहीं खे करे के बा। अरे 2 गोरा से ना होई 4 गोरा से कर लिया। रोड़ा बोली ना ज्यादा हमसे बकवास मत करो जा काहे हो समझी। आवा आवा भाग रिंग होता नहीं उठावत नहीं खे बा आखिर का बात बा। रवा उठाई ना। हाँ हेलो हेलो रवा कहाँ बा इतने देर से फोन लगावा तानी। अरे मोबाइल चार्ज में बा बोली ना का भइल। रवा मिले ले नहीं आवल बा का। अरे आइम कहाँ के मिले के बा। वही अड्डा पे। ठीक है रुकी हम आवत हई। जल्दी आव रवा कसम खाई की आई कि ना। अरे कसम से बोला तानी आ जाइम तुरंते आ जाता नहीं ठीक ना। ठीक रवा अरे जल्दी रखो आई। ठीक रखा तानी। ठीक रखो। अरे आ गई का भाई बोला क्या बोले बोले। रवा इतना फोन कैले बानी या उठावत कहीं काहे नहीं खेबा। अरे फोन चार्ज में लगल रहली काहे ला गुस्सा भइल बा बताओ का भइल कुछ हो गइल बा। कुछ नहीं होल बा। हाँ? हम कितने जीजा से चुरा के आइल बा मिलने खातिर रवा फोने नहीं उठावे के बा। अरे उठैली बोला सुना ना कोई दिक्कत नहीं के बोला शादी करे के बा। हाँ रवा शादी करे के बा हाथ देख के कही जा हमरे से प्यार करत है ना। कसम खाता नहीं तोहरे से करब ठीक ना भ गइल हो गइल ना। नाराज नहीं खे ना तका हंस दी। हाँ ठीक बा। अब देखो गांव में लोग सब बहुत छुप छुप के अइली हन ठीक ना कोई देख ली तो मार ली ठीक ना। ठीक बारवा हम भी जीजा से चुरा के आइल हनी और गौवा से भी चुरा के आइल बानी। देखिए हमरा जाए के बात ठीक है कोई देख ली तो हम समझता रू हमारा बहुत मार खा जाए ठीक ना। ठीक है रउआ कुछ ना होई अगर कुछ होई तो हम दोनों है ना। अरे होई तो देख लेम ठीक ना लेकिन कोई देख ली तो जानत हो। अरे के बारे अरे क्या करत तारू कुछ दोनों यहाँ पर क्या करत तारू। कुछ नहीं करा तनी हम लोग। ये तो रामचंद्रा के साली है ये शिवचंद्रा के बेटा होते रे। अरे क्या करत तारू यहाँ पर हाँ क्या करता बातें हाँ? करा तनी। अरे ये सब में ये सब नहीं करे के हाँ तोरा से शर्म नहीं क्या बात क्या कर तोरा से शर्म तनको शर्म नहीं छा बात है हाँ रे मिर्चाई वाला कहाँ थे रे आलू के खेत वाला इधर देख ये दूगो पकड़ाइल बारे हैं आ इधर हां का भाई आ इधर आई देख रहे से दोनों क्या करता क्या करता तू सब बता हां दोनों क्या करते हां दोनों क्या करते दोनों क्या सब करे से समाज गंदा होला तनको तोरा से के समझ में नहीं खाबत तोरा से के क्या करता रू मारिए हां नहीं रउआ ना मारी। अरे मारे के नहीं थे हम है ना हम है हाँ खड़ा हम फैसला करब का करे के ना करे के ना ये सब चीज बता तोहर बाबू इतना नामी बा तू ये कुकरम करेला रे ये सब करेला तू साइड तो मार दे बढ़िया तो रुक रे समझ अरे बूढ़ बानी हम
हम अभी भाई ना अगर हम न रहती तब पंचायत में अगर हम का हती होइल हो बाबा हो का हो गइल हो बाबा का भइल बा हो हाँ? का भइल बा हो अरे देखते कौन बारे हाँ? के बारा देख कौन बा हमार साली हो अरे साली दे ये सब करा बता हां ये सब करा बता हमरा साथे हाँ? खटिया में बैठल रहे हो हाँ? मच मच करत रहे ये कहता सब- कि आवता नहीं है हाँ? जीजा का करता हो दोनों का हाँ? बियाह करा दो हाँ? बियाह करा दो हो दोनों के पूरा सर के तनको शर्म नहीं किया बती सब पूरा बियाह करा दो बाबा बियाह करा दो बाबा हो दोनों के रुक फैसला एगो करी फैसला छोड़ दी तुरंत से ए रुक ना हम यार तोहनी से के बताई कि हम अभी हई कहला तो टेंशन लेबत बारो हां अब ऐसे ना करबे तू सब आ दुन बोल ना करबे हां ना करबे अब एकरा दुनो के उठी बैठी करवा के हाँ। आ पहला गलती बा माफ कर दे ऐसे साहब ना करबा अब दोबारा नहीं कर दुनो हां ना करबा इधर हमार नाक कटवा देले अरे, हो हमरा गांव अच्छा, पहले से कहाँ रहे रे रोए होइ छै झूठो के रोए छै हां करवा कर रोए छै मार के फाड़ दे मुंह बढ़िया से खर्चा दे रहा खटिया बैठल हो हाँ? चुप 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 एकदम चुप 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 ए सिद्धेश्वर की बेटा रे ए इधर भाग तू रे ए मारे हम बानी हम बूढ़ जरूर बा हम का के मारब समझाएम बढ़िया से तब ना कुछ होई मारे के बाद हम का लाड़ी इज्जत छोड़ ए दी तू चुप रह फिर ऐसा दोनों के मार कहबे कि मार के फाड़ दे हैं तने को शर्म नहीं बाबा आवत हो विचार शर्म करा कर समझ शर्म करना करा दे दोनों के हो रुक अरे शांत हो जाओ तनका शांत रह न हमें का सके उठी बैठी करवा दे उठी बैठी मसला बा फिर एक के बाद ना ना एक बाद न रे हम फिर तू चुप बे कि ना तू हमरा से बर्बाद रे बुजुर्ग हम बानी हां बाबा बुजुर्ग दोबारा तू हो करवा ए बैठ पहले सब बैठ ए बैठ ना बैठ दोनों बैठ ए बैठ समझावत बानी बैठ ना बुरे बात देख अब से ई काम दुनो ना करी ए तो नहीं कहना तारी बउआ अब ना करवाई था काम अब नहीं क्या मिले ठीक ना ये सब काम करे से समाज गंदा होला ना हां हां इतना जब समझ में आवा था तो ये सब काम कहला कर हां पूछा रे बाबा काहे आल हो खटिया बैठल है हम कहत रही कि ना जा ए चुप ना चुप तनको हम बानी ना अब तू चुप 10 बेर दुनो उठी बैठी कल तब होई अरे बेटी ना कर अरे हम दोनों राजी हैं राजी से मतलब है यहाँ समाज फाड़ दे समाज के गलती फाड़ होता दे ना। बढ़िया से मुंह बोल बेटा समाज आगे। के गलती चुप होता। चुप हाँ चुप लगे चुप चुप बउआ शांति से चुप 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 होई ए उठी बैठी कर छोड़ देना उठी बैठी कर ना उठी बैठी करी उठी बैठी कर कर ए बाबा दोनों के शादी करा दा जल्दी अरे बाबा। भाई करा दा जल्दी शादी बाबा शादी नहीं करे हम कराता बाबा ए शादी नहीं के समाधान करी हम उठी बैठी कर दोनों करी ना अब ना कर उठी बैठी कर उठ ए बउआ एकरो करावा ए रामचंद्र के साली उठ ए तोरे से कहीं ना उठ जल्दी मेरे साथे आवा उठी बैठी कर उठी बैठी अरे उठी बैठी कर ना उठी बैठी कर ना हमरा हो गई उठी बैठी ना, कर ना, बाप रे, पकड़ के उठी बैठी कर ना उठी बैठी कर यहां पर है कई मरते होले बाबा अब हो गइल जाई अभी सबसे काम ना करबा ना हां कान छोतारी नहीं क्या मिले ठीक ना एकरा से बाबा तोरे चक्कर में दोनों को छोड़ देली ठीक ना अरे बुढ़वा इसा हल्ला नहीं क्यों ए बाबा सुन ना अब नहीं क्या मिले बाद में ना होके जाई ना बाबा अब ना मिलबा ए बाबा हल्ला ना होए ना हल्ला ना होई हां ना होई हल्ला अब दोनों के हल्ला शादी ना कराना कमाना ठीक रहा। तब ना कहली कि पंचायत में न जा अभी बड़ बुजुर्ग हम बानी तो हम फैसला कर अभी सबके बाबा जे ठीक बा ना सही होई ठीक अब नहीं के मिले जा तू तो जा जा दोनों जा जा तो अपना साली के लेकर ए महनी का साली के लेकर चल निकला चल चल तोरा का भी घर पिटाई करता कि चल बाबा अपना के चलो जाइए अब चला बाबा आप चलो जाइए अब देखिए अब कैसे चलता दुनिया अरे हमरा तनी रुक ना हमरा तो काम बुझात बारे का भाई चले छी रुक ना हम चलो चलो अरे बाप रे बहुत शेयर करी खुशी फिल्म चैनल को सब्सक्राइब करे शेयर करे लाइक करे करी हम इतना ही करता नहीं भोजपुरिया समाज के गोर लगाता नहीं तनी जय हिंद जय भारत घंटी के जरूर दबा दी है एकदम पूरे